अच्छा तार भतार ट्रैक्टर चलावता। ए भौजी ट्रैक्टर चलावता, चल अच्छी बात बा कि ट्रैक्टर चला के नु तो बता रुपया कमाता। हम लोग इहो बता दे जब ट्रैक्टर चलावता नु तो एक्सीलेटर कहाँ झाड़ता। त का हाल बा भाई। त आज हम फिर से बात कइले बानी भोजपुरी गाना के। त भाई लोग कसम से कहते हैं वीडियो में तो उनके बहुते मजा आई। तो वीडियो जैसे कि लास्ट तक देखम जा। तो बस वीडियो बना के एक ही मकसद बा, आप सभी को दिल से हंसाने के लिए, ना किसी के दिल को ठेस करने के लिए। तो बिना कोनो लाल लहसुन के आज के बच्चों दिए स्टार्ट कर ला। अरे भाई सुनो तो बहन चोदी के का कहतिया कि लहंगा उठा के एक्सीलेटर झाड़े लसन। ए भाई लोग अपन समझ सकता लोगन कि लहंगा उठा के एक्सीलेटर कैसे धराला। ना एकरा बहन चोदी का मन करता पूछ के पेल दी आ कहीं नु पेल ही नहीं। सखी रे दर्द उहाँ देला। ए भौजी कहाँ तार भतार तारा के दर्द देवेला हो, कैसे कहत तारू सखी हो दर्द उहाँ देला। तनी खोल के कह, कसम से कहतन और खोल के कहबू नु तो पटक के तारा भतार पेल के लाने पर टांग दे। बारे तारा बहनी के गाड़ी में गधा के लंड पेलो। वाह का कहत तारू सखी रे सैया दर्द उहाँ देला, सलेंसन से उनका धुआं देला। ए भौजी लाड़ चटाबू तार बहन चुदो उ तार भातार बा। अब आगे से सलेंसर धुआं देवे चाहे पीछे से देवे, वो से हमारा कुछ लेवे देवे के नहीं खे। जैसे कहत तारू नू कि सखी रे दर्द उहाँ देला आ सैया के सलेंसर धुआं देला। तो ये बात तो सच बा, दर्द वहाँ देत हो लेकिन सलेंसर आगे के ना कह जाला, एक ट्रैक्टर में रहेला। भाग तोर बहन चुदो। का एक बार दू बार तीन बार चार बार पांच बार मौगी देले बा। ए तहार बहिन आ गधा के त आगा में ना पेल दिल बा तहार बहिन चुदो। ना ये सरवा के बात सुनता लोगन कैसे कहता एक बार दू बार तीन बार चार बार पांच बार मौगी देले बा। एक कैमरामैन तनी फिर से लगाओ गाना आगे तब भैया के कस के पेलो। एक बार दू बार तीन बार चार बार पांच बार मौगी देले बा। बारे तारा बहिनी के गाड़ी में गधा के लंड पेलो। वाह का कहत तारा। ए भैया जी चलो हम मान लेनू कि तार मेहरारू नु बहुते अच्छा बा आ तारा के नु रात भर में 5 बार देले हो, लेकिन ई तार बात नु हमरा हजम नहीं होत। ए भाई लोग अब नहीं बताई लोगन कौना सरवा के गाड़ी में दम बा कि 5 के पा रात भर में ले ली। जैसे सरवा झूठ बोलता नु मन करता अपना बड़का बाबू के पेल के हगा दी।